दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन, और इन्ना एन निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू मठा डंडी तेंगोन हाँ। ईद हूँ कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता लोक डंडी हिके, यानी पुरखर गही कमचका डंडी हिके ले। पुरखा डंडी, हाँ, तो एरा। नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू 12 महीना मतलब 13 राग, यानी कि हुरमी चान चान, चंदो चंदो गही एन्देर रागे कमचका रई। अन्नु नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू मठा डंडी हूँ ओन्टे चान मनी अइय्या पाड़ता रई, हाँ, तो एरा। निमन एन इन्ना मठा डंडी तेंगोन, एन्ना डंडिन गा एन मल टूड़कन, मुदा नीम टूड़ा बेद्दर तो मेना मेना, एन पाड़ोन होले अदिन मेना मेना नीम टूड़ा अंगदर, हाँ। तो एरा डंडी एकासे रई, और एन घोखदन का नीम डंडिन मेनर की रागिन हूँ झोकना गही चिहुट नंदर हअन, हाँ। तो एरा डंडी एकासे रई, डंडिन दौ लेकन मेनके और रागिन झोकना गही चिहुट ननके। तो एरा डंडी लेखा रई। एका अम्म चाकेर कइकी चेरी रंगा मंजा। एका अम्म चाकेर कइगा मेचा रंगा मंजा। ई जुड़ी पेलोरा ओहो लेके चेरिन नोड़ो दरा चिओ। ई संगी पेलोरा ओहो लेगा मेचन रंगो दरा चिओ। ई जुड़ी पेलोरा ओहो लेगा मेचन रंगो दरा चिओ। ई संगी पेलोरा ओहो लेगा मेचन नोड़ो दरा चिओ। ई ख़द्दी परी बीचा केर कइकी चेरी रंगा मंजा। ख़द्दी परी बीचा केर कइगा मेचा रंगा मंजा। ई जुड़ी पेलोरा ओहो लेके चेरिन नोड़ो दरा चिओ। ई संगी पेलोरा ओहो लेगा मेचन नोड़ो दरा चिओ। ई जुड़ी पेलोरा ओहो लेगा मेचन रंगो दरा चिओ। ई संगी पेलोरा ओहो लेगा मेचन रंगो दरा चिओ। एका अम्म बीचा केर कइकी चेरी रंगा मंजा। एका अम्म बीचा केर कइगा मेचा रंगा मंजा। ई जुड़ी पेलोरा ओहो लेके चेरिन नोड़ो दरा चिओ। ई संगी पेलोरा ओहो लेगा मेचन रंगो दरा चिओ। तो एन घोखदन का नीम डंडिन दौ लेकन झुकुचकर हन, हाँ। और निम्है पहटा तरा एंग्है लेखा रागे होअर की पाड़नर का मला, अदिन हूँ कमेंट ननर की तेंगके, और संगेम निमन एका चान, एका चंदो ता डंडिन, एका महीनन ता, एका मौसम ता डंडिन निमा मेना तुक्की, अदिन नीम एंगन कमेंट ननर की तेंगा अंगदर, हाँ। कन एमन ई लेखा डंडिन मेना तुक्का लगी, तो एन निमन अदिन तेंगना और मेनताना गही चिहुट ननोन। तो एन घोखदन का निमा गे वीडियो दौ लगिया हन, और दौ लगिया हन वीडियो तो लाइक शेयर जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो एंग्है चैनल जरूर सब्सक्राइब ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।